हो कनिया ए ए मेहरा तोहरे ले कहतनी बाप रे बाप लागता खेलवाड़िया बनैली बड़ी सुना के जीव न लटर पटन करताटे। हाँ ये तो कभी का सोचत रही कैसे सबको चूल्हे फिर से हटे न हम जल्दी न मुड़वा लेके आ चूसी। बाप रे बाप ये हम गाँव में रहत रही देखे ना हम चूसत रही सोचत रही बात के कैसे हम चूसी। तन देखी तो पी के अही मारी भाई आहा कितना निक लागत टीम ये खाइम नु तो सब कोई नु देख ली जा तनी हुनिया आराम से बैठ के अलोता आ ओनिए चूसम। ये दादा बाप रे बाप लागत कि अब हमार खुशी नु एकदम से हमारा से रोकाला से रोकात नहीं खे नखिया खोल दे तब आराम से बैठ के खाई। ए खेलवाड़िया कैसे कहत ऐसन जवन आवत ऐसन तवन कहत ऐसन एक कनिया पूरी बनल बा हो खीर बनल बा खीर बनल बा खा लिया एकनी के इतना नहीं के पता कि कनिया मुर्गा मछली ना खाली सन कनिया बुढ़बा खोली सन ना बोलत रही ना यही गुने समझते सन कितना तीता बनले वैसे नहीं दादा। कुछ भी कह एक पीस बनल नु बाटे ये कहाला चोरा के खाए में कुछ और ही मजा आवेला आ ऐसे ढिठार खइबू न त लागेला कि मजे नहीं खावत रसे नहीं के चोरा के खा चोरा के कहाँ दीदी टमारिया धइले बिया टमारिया चोरा के खाए में कितना मजा आवता। हाँ कोई ने देखो ता दे यार हो कनिया ए ए मेहरा तोहरे ले कहतनी सुनाई नहीं खे देत का मैंने ये बताव कहत रहो का मुर्गा मछली ना खाइना त तेरे चोरा के खइला का जरूरी बाटे हो कहो तारा ये बुझाता के दीदिया पंडित जी के बोलावैले बिया कि कहत ये दीदिया के कथा होई तारा के गुरमुख करवाई अभी उतरते उतरते तारा लल्ला मागुल है पेटवा में जी का कहत नहीं हमरा कुछ नहीं के बुझाते तारा कुछ नहीं के बुझात दीदिया अभी दीदिया ले बतावत नहीं के बुझात न तारा तो अभी बुझात का सुनी हो हमरे में मिल जाए खा ले लेही चलो ना चुप रह तार लका दलीदर नहीं की पूरी खीर जौर बनल बा के कोनिया एबर उतरल भी ओकर हाथ से पूरी टुंगावल जाई त ई गाय गरु के मांस खा लेलू और वो चोरा के गाय गरु के का मांस बना रहे कब माने तोहरे खातिर बना रहे के बना रहे के इतना ता आई बनो हन के खिया के विदा कल जाई तोहरे खातिर बना रहे हो हैं बताओ ना तनी ए तो कहले बाड़ू ए दीदिया जाके डर का लागल दीदिया रे हम तो बहुत मुसीबत में फंस गए। अब हम का करें हमरा तो कुछ बुझाते नहीं कि ये भगवान जी जा कोई देखी तो हम नहीं खेले बाप रे बाप एक पीस लगत नु बा जो कहा हो लेकिन पतोय के हमारा शोर न बाटे कि हाँ तो फलाना के पतोय एकदम चुनमुनिया उतरल बिया। अच्छा तो चुनमुनिया उतरल तो चुनमुनिया तो ले लहूँ तो बानी जाए दइए कहला के दान दहे जाए तू ना देखेला परिवारे देखेला परिवार बढ़िया मिलल बाटे 10 आदमी के सोझो जाए तो आदमी कही कि हाँ पतो ही 1 लाख का बिया। काजी चाची जी काजी का हो रो पतो के आवते मार 3 टाइम तेल लागत है घर चिकन आइला लेखा लागत है हे दादा तब ओ बना चिकन आइला लेखा लागब तो कब चिकन आइला लेखा लागब कुछ कही रात तो सुनो तनी कि पतो खूब सुंदर उतरल बिया जी ये दादा जयमाल पर सहलन जब वही राती हाला हो गई कि फलानावा का पतो बड़ी सुघर बिया बड़ी सुघर बिया। बैठ ठीक है टाइम पे आइल बड़ू मछरी बना ताटे अपन खाओ के जाई हो। हां अरे हम का कहीं के में हम कहां पीछा रहे नहीं दे खाएंगे रौरा के कभी छोड़ ले बनी मांग के खाई ना आज रौरा अपन मुंहे कहतनी काहे ना
कनी के तनी कनिवा के मुहावा दिखा देती है कनिया का दीदिया के बेटे ए दीदिया अरे का अरे बवाल हो गेल घर में अरे दलिदर आ गेल बा घर में का हां का हो गई बन गेल मछरिया अच्छा का लोग गांव घर में कदमिया जान जाई का हो गई हां कुछ ना दलिदर कहता नहीं अब बाद में आइलो देख लियो अभी तनी आ कहनी अनु कि तारा को खोजा तारन ओकर पापा ये का ओका दुआरिया पैर में चिल्लाता हो जाना हां बाद में देख लियो देखाई के बात ए दीदी के का दाल में काला बा बाप रे बाप अभी कली खाई तो मन तो नोट अजी चाची जी कहत पोस अभी दे कि खा के दे जाई ह अभी कहत नहीं कि बाद में आई ह आ ये बच्चे त पतो है के गने बिया के गने न के अभी नु भौजी नहाइले नहीं की कनिया में नहाइले नहीं के आ नहवा देव जे नथिया मंटी के पहना दे तो ओहे तो देख ली हां अरे ओ में ठीक बा। कौन बड़ बात ठीक बटे बाद में तो कलिया अरे का था पूरी उड़ी टुंगा के बा जाना हम सोचने के जाए तनी मर मिठाई कुछ अरे दिखाई दी ए दीदी अरे पगलेटी यही जा कहिया पूरी टुंगे के बाटे मछरी बन तू गइल चुप रहो। आ पूरी टुंगे के बाटे कथा पतो ले काल बेच रे ओकर झूठ सच बात करू ना जानी कि आइल बे कल परसों के पूरी जाके देख मछली बना के मैं मछली के मुड़ा खा गई पतो ही है ई हां आ ये दादा जो। आ ये भगावानी का देखो होती होती नेल पॉलिश है 50-60 रुपया के देता सनियो काने जम गइल बा कि का ई बात बा कि खेलवड़िया में न जरूर कुछ बात बा कहा तारी कि जइया खा पी के कनिया के मुंह देख के आ कान्य कुल का राछत पर राछत दलिदर मैं कहत रहलिया तनिए से कहते कि जा बाद में आइया जरूर कुछ कांड भइल बा घर में बतावत न किसन तक का है आय हम लड़का थोड़ी बानी बच्चा थोड़ी बानी का हमरा समझ में नहीं आत मैं समझ में आला भैया हो खाली काजी कने बन सती भैया कहाँ बन भैया हो खियावे के लिए जाके बउका के खियावे के तारा के माई कले रहता कोई काहे ना हो पार्टी दे तन जका बहु हो जा बनल खे तारा के माई देख बोले रे मुंह देखे के मौगी के हमरा तो काहे ना कोई लो का कहीं कह देम ना तो कम की भौजी ए तरी कहत हाँ। जन्नी हम कहल नहीं कि छोड़ी जाए अरे कि तो को हमर ना कहू तो के कर ल कहू बुझाता की दुश्मन हनी राउर घरे गोनी है ना गोई रहू हाँ त राउर न माई बैठ रहली राउर मौसे बनी ना हां आइल बिया के बिया हवे में कभी ऐसे बिया कोई ना हिया ई का उनकर ससुरा का धन्ना रहला काजी काम धान पतो उतरले बिया मार नया ले लेके पुरान बाइक ठीक बा कतनो हमर काम नहीं कि हम जाके हिताई में रहम जाई जानते वो माई या ओकर में ई खूब सब बनेला होखेला कि खाए खातिर आदमी हिताई न तई घुमेला ठीक बा ना ना तेकरा में ना रहेले तो देखा अपना और 5,000 रुपया दे बिया में हमरा के लिए 40-40 को दे दे यही से बेकार के तने हमू मानी ना हाँ तो एक तरफ से ना दोनों तरफ से हाँ। अजान जी की गोनी तरफ माई पूछनी है हमरा के हाँ। कहतनी कि बैठा एक कनिया खा पी के जाइए मछली उछली बनत तो हम हु जान जनू कि तना खुश भइनी है ना कि अब हमरा लाते के धरती पे पड़े नहीं है ना ओ ये तना खुश भइनी है आ का जाने कारण मौसी के कहतनी ना कि दलिदर उतरले बड़े मार होय से करते तले न काने का अपने पुष्पस पते नहीं जा रन माई कहतनी कि जाओ यह बाद में त मुहावा भी ना देखलो मऊ के मुँह कहाँ देखनी है ए, ले मर दे। बोलानी है 500 रुपया मुँह देखाई आ जान जे कि फायर और रहनी है लेके हाँ। खेत जोताई दे दी है चल मुंह देखा मर दे पैसा मेरा अब जादी पैसा नहीं क्यों का दे पैसा अरे बाद में जाए पैसा मत दिया तू बाड़ू नु इतना दिन हाँ। हमार सेवा कैलू आज हम तारा के देखा दे कहब मत करो मौगी ए मौगी जा का मौगी जाने ले मत बोल कहनी में तो एगो भौजाई रही तनी हमरा के नहीं काहे के मौगी ले कहत तो जानते ना बतेबू फिर मौगी अगर का बनल से ना बोला के कहता तना तो देखा तनी जब से मेरा रुआई में रह ना तब से ओनिए रह कुछ चलता है जब ये कली बोला नहीं है कहनी है के मौगी का मिठाई खाला अरे चल मार दे नहीं तू नूने मिला दे चल त चल के अपनी मन से हां कि का करत तनी का नहीं करत तनी आज हमर बहिन जाके ना कही तो हम ये ना जानती कि चला आना खाती भी हमर पता ये नहीं के खइले जितना बड़ाई होत रहो उतना अपन छड़पन दिखा दियालू साथ घर दुश्मन का भगवान जैसन पतो ही अब बोले लाजबा के कटोरा छोड़ दी ये छड़पन में कौन बात बाजी कौन बात बाटे बताई ना ये दादा कौन हम गलती कर दूध का धोवल बाड़ी कौन हम गलती कर में खाना खा लेनी तो ना है गलती ना है कटोरा का मुर्ग मच्छर का पूरा लेके बैठा बड़ी गलती है ना हवे आय दादा बनल बड़ी फलाना बम तार माई है ना हई कथा तो बनल कारे माई अभी है तब का कुल हो गइल हां का हो बजी तार लाज नहीं खेला गो तार माई बाबू ये सिखैले बड़न कि जई ह मुड़ा के मत पहले कहले लौकता ए दीदी के का कहता के ए माई नहीं के भैंसों के मांस नीर देवे के बा
आ चोरा के ए चटनी मौसी सुन ना अरे मौसी मौसी जी हैं त मौसी जी ने इटी कोटे का बोलत रे बा कतना सुटू सुटू बोलत रहो एगो तो गलती करत रहो ऊपर से सुटू सुटू बोलते बाड़ू लाज नहीं ठीक खिलावत है चोरी तारा पहले पहले हो खाबे तोरा करे घर में हमारी इज्जत नहीं है अब ना हमें इज्जत रहो अरे मौसी चाची सुन ना देखा जगह के बोला कोई लड़का बोले हमर बहन के उल्टा सीधा बोलबू त धक्का खेला बाड़ी मार रे मार तोरा खिलवाड़ी कहती है तोरे घर में आके तोरे घर में आके कोना के कहां गल ओए माई हां जो कहा ली हमरा बहन कैसे बोल रही भौजी के मुंह ना देखैला मेरे मौगी के है काहे ना तू मौगी उधर मुंह हमरा के खेलवाड़िया कहतिया है त मेरा हमरा के खेलवाड़ी कही आ एक कथा कहवैले ना खिया होता रे हमने के माने खिया होतन जा हमने के ए भैया ए भैया भीख मांगा घर के तार मेरा रुआइल बे कुछ खाए के मिलल नहीं थे हमने खिया होतन जा देखनी हां तो देखो तनी कि झगड़ा बोलो तब हम दौड़ल आई वाह, अरे कनिया ये हो मातारी कते के भाग खिलवाड़ी बताव है देखा कतन को लाज लेहाज बाटे अबे हाथा ने बोलतिया है से करत त आगे चल के का करी रे हमरा बहन के बोलला से हमरा के बोलला अपने घरे जा आइले ओए अरे माई रे मार के गड़ाई जे खेलवाड़ी ने मार के बता हमरा से लड़न ना हम खमे करा के तू ही ई मार हम खाई तो नहीं माफिया नहीं भी कर चलत रे साढ़े बिया हमारे घर में ऐसा पता ही नहीं चल चल निकल वही में एकर भाई बाप के फोन पर कहे नाम दे दिया बोला बुलाई कल जाएगा हम ना बोलाई भौजी हम ना हम बोलाई ना रखब हम अबे फोन कर तने कर नहीं मोबाइल से फोन पर बोला मोबाइल रुक जा ओके भाई के नहीं बोलाल जा अभी तो तू करते नु लूगा सा कुल का चरवाई ता ना ना देखत रही हमरा खबे ना करो हां तो जाते बन भौजी इहे मौका बाओ चली छोड़ दी दे भोज दी हमनी के रौला ना, रहल अब चलो, भैया के फेरा मत करो। ठीक है शादी करिया दोसर ठीक ना है ना अभी तहारा ले करो अब की तो गार सुखर पोछ दो पोछा बाछी लड़ा हां तारे न घरे के कइले रहला तो उहे वाला हां हां उहे वाला चलो चलो तो बियाह कर लेला त कहा हम तारे नाम के से घर में पर जा हां